तो संगवारी हो, मैं ना संगवारी हो, आप मन ला कुछ दिखाऊं, अउ काय कहिथे, गूगल एडसेंस के पिन आ गे। हाँ, वो दे, गूगल एडसेंस, ददा मोला खेल घलो नहीं। तो आहे संगवारी हो, यूट्यूब से आए ना गोलू, गोलू, यूट्यूब से आए ना, ऐसे कोन हे? तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी के ब्लॉग अभी शुरू करत हूँ। लगभग 11:30 होने वाला है संगवारी हो। मस्त नहा धो लूँ एक नंबर, और आज ठंडी भी नहीं लगत है। तो चलो, ब्लॉग ला शुरुआत करत हूँ। और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और अभी ना आज संगवारी हो बहुत ज़्यादा मतलब धूप हो गए, अभी रोज के नहीं ज़्यादा, एको दिन ना नहीं उगत रहिस हवे, रोज के बद्दल बद्दल करत रहिस नहीं, तो आज ना नहीं करे हे। एती बर पेरा ना अभी टंगाए नहीं हवे, अभी ट्रैक्टर मतलब चना वना काम, ओनारी काम करो संगवारी हो, देखा से नहीं अभी पेरा काम बचे हवे। और आज ठंडी नहीं लगत हवे, मस्त घाम हो एता। और घर में ना संगवारी हो कोई नहीं, फिलहाल मैं भी हूँ एके झन। अभी माँ रहिस ना, त माँ भी ना गाँव गिस हवे संगवारी हो, नहावन में गिस हवे माँ हा। और लल्ली भी गाँव चले गे हे, मैं चीज भागवत सुने बर के, एती बर माँ नहा का है ना, त कपड़ा एक माड़े हे, तेला ना ऊपर में लेके सुखो देथों संगवारी हो। तरिया गिस त जल्दी जल्दी में आइसे और जल्दी जल्दी में चले गिसे, तैयार होइस। और ए तरफ ले थोड़ा से भागवत अगर सुनही, त मैं फूल वगैरह टोर के लाहूँ। माँ धर के गिस हवे सेठ झन। और साथ में आज नहावन हे और वही गाँव भागवत धरथे, दीदी गाँव हरे, जल्दी यही में पास में अभी गिस हवे। और मैं यहाँ छत में माँ के कपड़ा ला एती सुखोए बर। वो देखो, और मैं संगवारी हो आज हमर रोज के बद्दिल करत हन, कनकी नहीं धोरे ना, त ये देखो, छन मस्त कनकी धोहन, एक नंबर तान चीला रोटी करा बना के खाबो। सुबह धोगने से सुखो दे हवन, जल्दी सुखाही से करके। एको दिन ना घाम अच्छा से नहीं उगत रही, तेखरे सेती। नजारा हरे से बार बार घूमना संगवारी हो, तो जल्दी से नहीं, हाँ, सूख जाही। पेपर के पानी। और ये बहुत सारा चकचक ले दिखथे, नवा धान खरे हे, त मस्त लगही चीला एखर संगवारी हो, एक नंबर। नवा चाउर के चीला ना एक नंबर लगथे। वहाँ दिन के अमारी सुखाए हवे, तेन ह ना सुखाए के संगवारी हो। तो चलो अपन है ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अकेला हूँ घर में, सुन्ना सुन्ना लगत हे। अब कोई नहीं घर में, अभी पूरा सब खेतों के काम जात, पानी वानी चलात हे मन ह। और माँ और लल्ली तो गाँव गिसे, और मैं हूँ फिलहाल अकेला एक भी घर में, तो सुन्ना सुन्ना लगत हे। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना संगवारी हो, आप मन ला कुछ दिखाऊं, अउ काय कहिथे, गूगल एडसेंस के पिन आ गे। हाँ, वो दे, गूगल एडसेंस, ददा मोला खेल घलो नहीं। तो आए संगवारी हो, यूट्यूब से आए ना गोलू, गोलू, यूट्यूब से आए ना, ऐसे कोन हे? तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हवो। तो मस्त एक नंबर, हैप्पी हैप्पी। तो संगवारी हो, ये वाले आहे, रुक भी दिखात हूँ आप मन ला मैं, हाँ। कली जा रही संगवारी हो, तो ना सोचियो कि संगवारी मतलब ये दिखा देत हूँ ऐसे करके। ये देखो, आई उल्टा होई तो सीधा होई, ऐसे। ये देखो संगवारी हो, ये वाले आहे, जो कल ऐसे यूट्यूब से आए हवे, ये वाले देख सकते हैं। ऐसे दिखात आप मन। गूगल एडसेंस हरे संगवारी हो, जो कल आइस हवे। एखर से काय होथे बोलो? हाँ, तो एड्रेस वेरिफिकेशन होथे ओकर। हाँ, देखो, तो हो गे, मोला ज़्यादा जानकारी नहीं संगवारी एखर बारे में, तो बस आए ना, बस ओला बस बतात हों मैं। तो का का होथे, जो संगवारी मन यूट्यूब चलाथे ना, तेन ला पता भी होही, और जो नहीं चलाथे, तेन ला नहीं होही। अब मोला नहीं पता, बस आह इतना जानथों, का का होथे, तेला ज़्यादा डिटेल पता नहीं है मोला। बस इतना पता है कि ये हा यूट्यूब के द्वारा है, एकरे द्वारा ना वेरिफिकेशन आथे संगवारी हो हमर चैनल में का, तो वही बस पता है मोला। तो अच्छा लगिस हवे, तो ये हाथ ह पिरा गे संगवारी हो। हाँ, कनकी इतना सारा बचे हे, अउ खोहूँ एला, तहन अउ सूख जाही। तो चलो, आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह ना अभी ती गरवा गाय खेदे के तैयारी करत हों। ये देखो, पानी पियात हों, ओती बर अउ आय रिहिस अभी ना, तेन ह अउ जावत हेवे खेत नारी करे बर। अउ हमर घर इतना सारा गाय हेवे, वही दे अभी ना ये सब ल ना पानी पिया के खेदबो संगवारी हो, काबर कि ना 11-12 बजे चलथे हमर गाँव में गरुआ मन ह, 12, 12:30 बजे। ये दे, अभी गल्ली पर बंधाए, मतलब बाल्टी में लगथे, मतलब कोटना में। अभी जाथे ओनारी करे बर। बाय, जय जोहार बोले एक घा जोर से। त मैं भी ना सब ला एक एक करके जावत हे रे। अभी एक एक करके सबो ल ना कोटना में पानी पियाहूँ संगवारी हो, कुछ कुछ ला बाल्टी में पियात हूँ। तहन ओखर बाद ना खेदे बर जाहूँ, मैं निकलहूँ गोलू खेत में। कैसे हो भूरी? ए भूरी, भूरी। चलो, बस बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह ना अभी गली पार हवों और इती बर ए मन ह देखो ये दे, ओनारी ल ना धोवत हवे। ना, काय कहिथे, अभी ओनारी कंप्लीट नहीं होय हवे, फिर भी ना धोवत हे मन ह। काबर धोवत हे? वो काय कहिथे, बोजाग। हाँ, खातू मन टिघल टिघल के ना संगवारी, ओनारी में बोजाग रहिसे, त अच्छा से ना गिरत नहीं रहिसे ओनारी पर ले। त ना गहूँ जो भी बोथे मसूर वसूर तेन ह, ओखरे वजह से संगवारी हो ना अभी धोत हेवे। ये दे ट्रैक्टर ला, ओनारी ल ज़्यादा धोथे, ट्रैक्टर ला कम। और मैं ह ना संगवारी हो, अभी जात हवों बारी साइड, थोड़ा से माँ ह ना चले जाबे किहिस, त एमा भी ना तो थोड़ा सा देख मन के बना दे हवों। और अभी फिलहाल ना बारी जात हूँ, मैं काम करे बर नहीं जात हूँ। कुछ मेथी बीजा कुछ हे ना, तेन ह मतलब इसने हवे, तेन माँ ह ना ला लेबे, जाबे बारी डहन, अइसे कि तो बेंदरा बेंदरा देख के आ जाबे, अइसे किहिस नहीं। तो मैं जात हूँ संगवारी हो बारी साइड। तो चलो, आप मन ना मैं बारी में जाए के बाद ना मिलत हवों, तब तक अपन ब्लॉग में बने रहो। और ये हरे हमर बारी जाए के रास्ता, इसे भी दिखा चुके हूँ बहुत बार। एकाध बार आप मन कमेंट करू ना संगवारी, तुम्हार बारी के पूरा शेयर कराहूँ, का का लगे रहे, कुछ ज़्यादा कुछ नहीं लगे हे, पर लगे हेवे थोड़ा बहुत इसने अलवा जलवा जैसे भी, त बोलहू त मतलब ना दिखाहूँ संगवारी हो। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। बहुत ज़्यादा धूप लगत हेवे, आज ठंडी भी कम हे, त एकदम घाम लगत हे, एकदम गरमात हेवे, त जल्दी से जाहूँ, जल्दी से आहूँ फट ले। संगवारी हो, मैं आ गो बारी से घर, और ना वहाँ एकदम गे हूँ फट ले, एकदम घामे घाम लगिस त गे हूँ और बीजा ला धरे हूँ, आ गो संगवारी हो। ये हरे मैं ना मेथी बीजा कहत हूँ, लेकिन ना मुरई बीजा हरे संगवारी हो, थोड़ा सा कलरफुल हे, है शायद बाजार के हरे लगथे। मुरई बीजा हरे के नाम होही, माँ बोलिस ना। एकदम ज़्यादा धूप के वजह से ना वहाँ फट ले गे हूँ, वहाँ संगवारी हो एकदम ज़्यादा गरम गे। आते साथ बैठे हूँ यहाँ। और कहाँ जल्दी से, और अब हो गई दोपहर के टाइम, तो दोपहर के खाना खाबो संगवारी हो हमन ह। चलो, और हाँ संगवारी हो, एक ठो बात, एक ना एक झन बहिनी ना संगवारी मतलब कमेंट करे रही संगवारी हो कि दीदी अपन गोल्ड ज्वेलरी कलेक्शन दिखा ना ऐसे करके। तो संगवारी हो दिखाहूँ, थोड़ा से कन टाइम है, फिर आप मन ला दिखाहूँ, जरूर दिखाहूँ कि नहीं दिखा दे कि मत किहू। मतलब ना बहुत कमेंट करत हे कि अपन गोल्ड ज्वेलरी कलेक्शन ला दिखा ना दीदी से के, तो दिखाहूँ संगवारी, थोड़ा सा टाइम है, थोड़ा से मोबाइल धरैया नहीं है ना, अभी सब अपन अपन काम में व्यस्त है ना, तेखर वजह से त ओकरे वजह से फिर बनाहूँ। तो संगवारी हो, मैं भी बैठी हूँ मशीन में। ये देखो ब्लाउज सिलत, इसने थोड़ा थोड़ा सिलथे संगवारी, एकदम कंटिन्यू, मतलब एकदम सिलते नहीं रहो, मतलब जितना बेर मन लगथे ना उतने बेर सिलथों मैं ह। और इतनी बार ये देखो चाय भी पियत हूँ। अभी लगभग शाम के टाइम हो गई है, अब शाम के काम भी करहूँ संगवारी हो, बर्तन वर्तन पानी वानी भरहूँ और चाय ना कोई आहे सगा तो ओकरे बर बनाहूँ ना, तो मैं भी पियत हूँ चाय। देखो जैसे और ना चाय वाय पीहूँ, तहाँ ना ओकर बाद काम करहूँ। शाम के खाना वाना बनाए के तैयारी करहूँ। त वीडियो ज़्यादा लंबा हो जाही संगवारी हो, त आज वीडियो ना अतने तक रखथन, छोटे से वीडियो। कैसे लगी तेला कमेंट करके बताओ, वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। और मोर वीडियो ना संगवारी हो लास्ट तक देखो, तेकर लिए दिल से एकदम बहुत ज़्यादा वाले धन्यवाद। ऐसे मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तो चलो अच्छा वाले वीडियो के साथ मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे संगवारी हो।